अभी ना यू तो दिमाग खराब कइले बा ओकर मेहरानू को अलग फुटानी बा। हां साला केने उ तो लगते नहीं खे जोन कम भेजल भाई घुमवे पर प्रसाद देल का हवा लगी दिमाग एकदम खराब कइले बाटे। हां तो केने बाप ओखरना हवा लग जी ना तो पिगा जी ऊपर है क्योंकि हिम्मत अभी रात के टके तो मौसम खराब है तब ढाके हवा पानी लगे आयो और हल्का हल्का काट रहा वो तो का जवन बा ना तिरकलवा क्या करी आज बुझाता मालिक बोलो काटे दो के नहीं आलू खाली चाय पिए में हमारा क्या घिरा दे बात काले सुनो ये काजी भैया क्या करत ना अभी ना आटी अरे बोखरना ना छोड़े साला तू 4 बजे के सारा भाई आइल बनी जा हमी के लागल बन गया तू का करत रे हतरा भैया का कहीं है भैया मेहरारू चाय बना दे रही है वही चाय में हमारा कजरा दे रही है ओने ना ठीक बात जल्दी जल्दी काम करे का हमनी ओके हां तोर फुटानी अलग बा आ तोर मेहरानू को अलग बा त भाईजी होई चाहिए हौ चाहिए हां दिमाग तो तू साला खराब होइले रहत रे हां एक के विकलांग पड़े साला तोर बोझा चलावर मोस्ती भी के तोर मेहरानू को अलग बटे हां तोरा का चाहिए होई चाहिए हौ चाहिए हां अब का आई बड़ा हो हां तू तो दिमाग एकदम खराब कइले बड़ा तोर नींद नहीं टूटा तो मारे तोर बियाह यही ना करत रही मार दो दू छुनी मार सब को यहाँ परेशान बा सुतर रहत दिन रात तबाह कइले बड़ा ना टाइम से सब घर से निकाल दे हां दिन रात तबाह कइले बड़ा हमनी के परेशान में सारा भाई हां सारा हेना हां कुल धान खराब हो गइल हां आलू में पानी लागल बा एगो भाई गुल बा ओइ जा आ तू नौटंकी कइले रहत रह ससुरू हां टाइम पर रहे के बा घर में तो आके काम करवाबो तो हम फाड़ देम दे आ मेहरानुओं का बड़ा सिखा दो बड़ी हुआ उठे चलावती घर में हां कुल गोतिनी मिल के खाना पानी करत ऐसन आ तार मेहरानू खूब बा कानून छी तो हई ना करम हौ ना करम हम एमे क के बनी एमे लड़की ना करली सन हां सारा धान त बुल गइल कोनो ले तो 116 मालिक अब देरी ना होई एकदम देरी ना होई लाख के धान हम बटवा देते मालिक कहे तो भाई के मालिक के कहता मालिक के कदर करत रो मालिक फाड़ देम दहिया मार के धान बटवा देते नहीं हम कुकुर अकेला ऐसा नौटंकी कइले पड़न अरे साला नौटंकी भी नहीं पटोर धाना खराब होता तोरा से तो हमार मन उब गइल बटे एकदम हां तबाह कइले बड़े फोन में मुहावा का बोटराई होनिया से के बोटरी तहल हां मुगल का दादा टाइम पे हट चल फोन से बोटल हां तबाह कइले बड़े वो त मत छपड़ी तरे एकरा से त हमार बियाह कइल बा एकदम नहीं बे तो तू अपन देख काल से अपन खाए अलगा बना हां मोटरसाइकिल के साला ही अपन नहीं खाता तो कैसन हां नौटंकी कइले रहत रो हां परेशान है कुल धान त खराब हो गई हां मेहरानू के कानून छी अलग बा तहार कानून छी अलग बा होय छे है हई कोट किने बात भैया हई 1800 के कोट किने होई देख तो भाई धान के दशा ना देख ला भाई 4 बजे से रहता है लंगड़ा सुतर रहता 3 बजे उठ के जाके बियड़ी के कुल 4 बजे भोर में लिपस्टिक लगावती है हां चाय पी के आवता है यहाँ खरियान में ओकर चाय साला लाई बियाह है के तहार बियाह करी तो विकलांग बड़ा पहले क दिन तो ओकर होदी छोटका के तो फेन तार कुकुर न पूछी का कहिए भैया हां पहले या मौगी के चाहिए पी ली न तो और मरिया संता खरियान तहार मेहरानू तू चाय चुपे बनवा के पियो हो हां गाय किनते बनी 52000 के तो आ हमी कही चारों भाई असई मरी जा रात बिरात हां ए बूढ़ दादा आइल 4 बजे भोर ही से तोरा लाज बा रे ना तोरा मेहरानू के लाज बा का ए दादा तू हो बड़े जे मरवाओ तोरा हमरा के तार करानी कैसे करता हां बचाओ तो नहीं खाता दा का बताई तारा को करा नहीं ए दादा मार के फाड़ दे अब टाइम से नहीं बना मार काल से टाइम से आई है चल बटोर अब तनी 2 मिनट में साला कुल खराब होता गेहूं में भी पानी लागल बाटे बोल के ना तो ऑन करी हां जुल के काम करे के चाहिए अपन घर के काम हटे टाइम से सब कोई के लंगड़ होकर चाहे कुछ सपोर्ट में रहे के चाहिए यदि वीडियो पसंद आए तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी लाइक करी कमेंट करी या वीडियो फाड़ के शेयर करी।